के बाद इंडिया का बॉर्डर लगता है। तुम लोगों को याद है ना क्या करना है इंडिया में? हाँ, हमारे जी जनाब। जी जनाब। याद रखना, इंडिया में इतनी तबाही मचानी है, इतनी तबाही मचानी है कि गली गली में खून निकलना चाहिए। और हाँ, याद रखना, पूरे इंडिया में अपना खौफ रहना चाहिए और पूरा इंडिया अपने कदमों में रहना चाहिए। समझ गए? जी जनाब। अल्लाहू अकबर। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। अल्लाहू अकबर। मेजर साहब, ये पाकिस्तानी भूखे नंगे फिर भी जिंदाबाद के नारे क्यों लगा रहे हैं? नहीं फौजी, वो जिंदाबाद के नारे नहीं लगा रहे, वो बोल रहे हैं जिंदा भाग, जिंदा भाग। वो तिरंगा दिख रहा है तुम्हें? हाँ आका। साले कोढ़िए, उसको सलाम नहीं करना है, मिट्टी में मिलाना है। क्या करना है? मिट्टी में मिलाना है। हाँ जनाब। वो तिरंगा दिख रहा है? उस तिरंगे पार हिंदुस्तान की बॉर्डर है, वहाँ घुसना है और उन आर्मी वालों को मार गिराना है। चलो मेरे साथ। जी आका। इस काम को करने के लिए अल्लाह तुम्हें जन्नत अता करेगा। आमीन। वैसे फौजी, अभी तक तूने शादी नहीं की? मेजर साहब, मुझे ये पसंद नहीं है। मुझे तो आजीवन भारत माता की सेवा करनी है। क्यों झूठ बोले मेजर साहब, हासी हासी बतावे नी। मेजर साहब, क्या करे, कोई लड़की मुझे भाव देती ही नहीं है। मेजर साहब। हाँ फौजी। आज पाकिस्तान बॉर्डर पर इतना सन्नाटा कैसे है? क्या पाकिस्तानी फौज वापस चली गई है? नहीं फौजी, कुत्ते की पूंछ कभी सीधी हुई है? नहीं मेजर साहब। तो ये पाकिस्तानी हरामखोर कुत्ते की तरह है, पीठ पीछे वार करने की तो इनकी आदत है, हमें सावधान रहना होगा। चौकन्ने हो जाओ सारे। बो, नीचे। अरे नीचे कोनी, तपड़ो है, मुंह बंद हो जाए, उधर ही लेना हूँ। लियो। आ मोटी भूरे जी सही बात कही है, गर्मी हुजे, मेरे दुकोतरा हुजे, रुक रुक न पेशाब आवे, समस्या घणी। लो। लो, हमें हेठा बेळो। इता होपुड़ा कीकर हो, कुण आया? आयो तो मोटी भूरा जी घरों हूँ, पण एक काम है थऊं मेरे। मैं हूँ थारे की काम पड़्यो? काम तो मोटी मिनख रे मिनख हूँ पड़े ही है, एन थे तो मेरा पड़ोसी है, थऊं तो की रात दिन काम तो पड़तो ही रे। आज थोड़ो के मामलो हाईलाइट सेंसिटिव है। हैं? एड़ो की मामलो यो? मामलो तो घणो गंभीर है। थारे बुआरी न छोरो न किथे घरे तो कोई नी, हुण लेन किथे। अरे बवारी न तो टाबर टीमे ने बस साड़न गियोड़ा है। थे बताओ बात कोई है? जी ना, घरे कोई को है ने? ना। तो मेरे बस आई जे। आ तो थारे पड़ी है नी, मोड़ी कोनी दोरी लागी थारे। अरे मोटी भूरा जी, हूँ थोने कीकर हमजाऊं, मेरे बा चाहिए लंबूड़ी नाड़। ना तो थारी लंबी घणी है। अरे हूँ थोने कीकर हमजाऊं मैं? अरे थे फटाफट हमजाओ, टाबर बींदनी हमार बस में तो घिरे आई रहा। सही है, मेरे बा मोटी फौजियो कैंटीन में मिले। हाँ। दारू, दारू। दारू? हाँ। मारे कने कटे पड़ी दारू? थारे छोरो फौज में रे, तो लायो होई। तो फौज में रे तो मतलब थोड़ी है कि मैं दारू पियो, दारू लाऊं। मारे घर में कोई दारू को पिए नी। ए बात तो भूरा रेवण दो। फौज में है नी चले दारू, मांस, मछली, बे तो इयो ही ठोके, नी तो बे तो फौज में के करे? के करे मतलब? थे कोई जणो फौज रो काम ठोकणो ही है? ना, ना, भूरा जी, थे मन बताओ, दूजो काम के बैठा बैठा ठोके, दूजो लड़ाई तो अपने अन पाकिस्तान के कदी हुई कोन, बर 1999 पसे लड़ाई खाई हुई, थे मन बताओ। गेल सपो है मोती कोई, रोज रोज कोई गेली बातों करे, थने बूढ़े हारे तू हमजा हमजा ना आल गयो, थार कोई जीव पोंकड़ छोड़ियो कई। लगे आज मैं भले उड़तो तीर लियो रो, इयो ही भूरा जी ती छे की री करई को मोटी, कोई गेली बात करी है। फौजी वालो माल कई पावरफुल है, करंट दे ढंग रो। जे होवे जिना तो मने आधी दूधी तो दो नी। मारे कने कट्टा दारू यार। थारे तो आर्मी में जे सोरो फौजी है, दो कन। कोनी जे नी लावे दारू, ठीक है नी? को जे नी? ए, मन ठा पड़ गयो जे कीकर को। भारत पाकिस्तान के बॉर्डर में लड़ाई हरू होगी, फौजी शहीद घणा हुए, जिना थांडो सोरो ही डरतो जे कोन जण शहीद हुजिए हूँ। अरे मारो सोरो दारू लेवणे फौज में कोनी जावे, वो तो राते ही गयो रो, युद्ध स्टार्ट होते ही। गेली बात करे टप्पा। मोटी मैं हुणियो भूरा जी, 8 पोर हो गया युद्ध हरू हुयो न, एन थोंड़ो बेटो ही काल ही पासो गयो परो। बॉर्डर माथे जवान शहीद घणा हुए। थोंड़ो बेटो। भूरा, बूढ़े हारे हाथ बीकते भाई। चार मिनखों में हाकड़ो पंचायत में आन सरपंच जी के, प्रधान जी के मुंडे में जवाब दई रो कि फौजी तेरे ही छोरो बण्यो इयां। मेजर साहब, मेजर साहब, मेजर साहब। क्या हुआ, सब ठीक तो है? मेजर साहब, पाकिस्तानी आतंकवादियों ने हमारी चौकी पे फिर से हमला कर दिया है। मेजर साहब, हमारे A4 चौकी के सारे जवान शहीद हो चुके हैं। मेजर साहब। फायर करो। मेजर साहब, आप मुझे पीछे से कवर दो, मैं अपने साथी को साया में लेके आ जाता हूँ, ठीक है? कुछ नहीं होगा तेरे को। दोस्त, तू मेरी फिक्र मत कर, तू जा, भारत माता की सेवा कर, जा। मैं तेरे को ऐसे छोड़ के कैसे जा सकता हूँ? अरे तू मेरे को छोड़, भारत माता को बचा, जा। तू तेरा ख्याल रखना मेरे दोस्त। हाँ, हाँ। लगता है मेजर साहब, पाकिस्तानी कुत्ते फिर से भाग गए। लेकिन अब वक्त आ गया है उनको मुंह तोड़ जवाब देने का। क्या तुम तैयार हो? जी मेजर साहब। मेजर साहब, आप आदेश करो, हम इन कुत्तों को घर में घुसकर मारेंगे। हाँ मेजर साहब, आप एक बार आदेश करो, हम इन कुत्तों को गूगल मैप से हटा देंगे। दुनिया खोजती रह जाएगी, एक था पाकिस्तान। सॉरी सर, पाकिस्तान नहीं, भिखारिस्तान। मेजर साहब, हम इन कुत्तों को नक्शे से मिटाने का दम रखते हैं। बिल्कुल, हम तीन हैं, लेकिन आगे पता नहीं कितने हैं, फिर भी आप लड़ने के लिए तैयार हो? जी मेजर साहब। चलो। ए मम्मी, पापा के होयो? कई कोई बेटा, तेरे पापा तो युद्ध लड़े बॉर्डर माथे, देश की रक्षा करे। भारत पाकिस्तान रो युद्ध हाले, मोड़ा रो खो जावे पाकिस्तान वालों रो। मारो सोरो युद्ध लड़ियो 3 दिन होया बात होया, नी कोई हमासार, नी कोई चिट्ठी, नी कोई संदेश। अठे बींदणी टाबर मुंडो उतार बैठा है, कीकर करन धीज बंधाऊं। करनो कोई रह्यो मैं। नहीं। मेजर साहब, आप मुझे कवर दो, मैं इन कुत्तों को संभालता हूँ। मर गया साला काफिर। बेटा रणवीर, जा थार बुआ ने के रोटी बनावे। बोने फोन तो लागे कोनी, के ठा कित्ती पूग्या है, कांई हाल में होई। ये कीं ठीक रह रही, कांई है, ठा लागे ही कोनी। के करूं? बाबा, रोटी तो बिनूड़ी है। बिनूड़ी है तो लिया। थार मम्मी कठे? थार मम्मी ने के जीम ले। फौजी की नौकरी कित्ती दोरी है, गम भी है, गर्व भी है। हे भगवान, मेरे सुहाग री तू लाज राखी। मेरे जीव में ठा नी हुगले हुगले विचार आवे। ए मम्मी, मम्मी, तेरे के होयो? कांई होयो बेटा? होयो हमके। तू जीम गयो? मम्मी, हूँ तो जीम गई। तो हुआ बेटा, तू जा रम। मम्मी, तन पापा की याद आवे? तेरे पापा बॉर्डर माथे गया, नी तो फोन आयो, नी कोई मैसेज आयो, के करूं? मम्मी, तो हम पापा कदी पासा आवे कोनी? अरे सोरी, के बोले है मुंडे में थूक? अरे कोई पिगरियो फेरो नी मुंडे माथे ने। ऊंधी बोलती, उने आव री। भंवरी बेटा, आओ रे रोटी जीम लो। बेटा, घणो होश करें कांई कोनी वे, आपरे भाग में लिखोड़ो है नी, बो ही होई। मारी बुढ़िया रे, कांई कांई दिन देखना पड़े, कांई करनो रे। मोती कीकर फोन कियो इन टाइम? हाँ मोती बा, अरे तू फोन राख, काली जुबान राख, कोई बोले। तू डप्पा फोन राख दे, नी हूँ थने फोड़ दूंला। मती कर यार। तू फोन राख। बालियो। अरे टाबरो, बींदणी ने को रोटी जीम ले, हूँ बिन मोतीड़े ने फोड़ दूं। काली जुबान रो, फालतू लप लप करतो। आज तो मैंने देख ने राख। मन्ने थारे माथे गर्व है बेटा।